उसके छोरे थे दो तीन। बहू आ रही थी, काम बढ़िया था, पर वा, उसका घरवाला मर रहा था। और तो मजाक मजूक कर लिया करती वा, हम भी कर लेते, हम तो जवान थे, हमने तो बेरा ही ना था क्याहें का। थापे ना रहे थे क्याहें नै। जी। पर वा जाणती, मजाक कर लेती। एक दिन मैं बोल्या, "माँ, ताई सुणा, लोट री है, सोवै है?" बोल्या, "भाई, सोया तो करती तेरे ताऊ गेल्यां। इब तो," बोल्या, "भुगतना, पड़्या रहना है।" इसे मजाक कर दिया करती। तो मैं 15-20 साल गुजर गए। एक दिन वो चल्या गया कुदरती, काम कूम छोड़ दिए, हांडा फिरी जाणा ऊणा, रोहतक जाणा बंद कर दिया। 10-15 साल हो गए। मैं गया इतने वक्त ही किन्ने में होगी। तो मैं उस गली में आगे लिकड़न लग गया, दूर ते देखी मैंने। मखा भैया, ताई चंद्रो कैसी दिखे, मखा मरी नहीं है। मैं जड़ में गया, मखा ताई। अरे भाई, कौन सै? मखा ताई, मैं सूं सूरजमल। न्यू देख के ना, कम दिखे भाई, बड्डी शरीर हो रहा था, और म्हारी तो घणी बड्डी थी। देख के न्यू खूब जच लिया ना जब ताऊ, जब न्यू बोली, "रे भेड़, तू भी मर गया?" मखा ताई, तू सुणा। बोल्या, "भाई, मरया नै तो हो लिए घणे दिन। इब तो जो खोटे करे रखे थे ना, उननै भुगतां।" हाँ, भुगतने पड़ रहे हैं फिर तो। तो इब याद आया वा ताई। मखा गजब की बात है। हाँ, ये भुगतान चल रहा है। हाँ, अगर जवानीपण में ब्रह्मचर्य का पालन नहीं करता ना तो औरत के विषय पर जो ज्यादा महत्व मान करके ज्यादा जोर दे रखता है ना, वो बुढ़ापे में किन्ने में हो जाता है। हाँ जी, पहले ही होले हैं। हाँ। बुढ़ापा तो आंदा ही कोनी उनका, पहले ही किन्ने में होले हैं। पहले ही किन्ने में होले। तो भाई, हमने फिर भी कई न्यू कहे, आड़े बूढ़े बैठे रहे, कई तासां तूसां खेल्या करे। मैं भी चला जाया करूँ 2:30-3 बजे ही घूमण जां, जब उड़े बैठ जाऊँ धोरे, एक आधी भाई साहब भी करते हुए, कोई ना हो तो पत्ते गेर दे मेरे यार। ले भाई, गेर देंगे। तो मन्ने सारे न्यू कहे, "बाबू, गजब सै, इस उम्र में दिखे भी ठीक, दिमाग भी ठीक काम करे।" मखा भाई, तुमने जोर राख्या, हमने टोटा बरत्या था। मैं कह दूं, मजाक कर दूं उनके साथ, भाई, तुमने जोर राख्या, हमने टोटा बरत्या। बस इतना ही फर्क सै। हाँ जी। एक म्हारे गांव का, म्हारे ते 1.5 साल छोटा था, और ये बात हो ली 10-12 साल होगी बात हो ली। तो वो भी सांझ के खेत में था और मैं भी खेत में घूम के आया। मैं थोड़ा आगे था, एक आधा किला, मैं खड़ा हो गया, मखा आ जाण दे। और वो म्हारी पार्टी का था, प्रधान था वो लोकल। लोकल पंचायत बण्या करती म्हारे गांव में। जी। और उसमें एक मेरा भाई था, चाचा का लड़का, वो था म्हारा ठोलेदार, वो मन्ने भेज्या करता। तो म्हारा उसका वो प्रधान था, जाट का था वो। तो म्हारा उसका बोलचाल मेल अच्छा था, उसके बाबू आगे थे। मैं खड़ा हो गया, वो आ गया, मखा आ जा आड़े। मखा रतिराम था म्हारे भाई का नाम। मखा ठोलेदार धोरै हुक्का पी के चालैगा? बोले, "हाँ, पीवां तो के।" मखा आ जा। चाल पड़े हम। वो तो चाल्या ना था उसते तो, और मैं घणा आगे लिकड़ गया। फिर मैं खड़ा हो गया, महाराज, यार, के बात सै? बोल्या, "भाई, तेरी तो होड़ ना होती, तू तो घणा स्पीड ते चाले।" मखा देख, तेरे ते 1.5-2 साल बड्डा हूँ। बोले, "हाँ, मैं बड्डा सही।" मखा तम किन्ने में हो लिए, तन्ने भी बोड़िया के बालक बनाए नहीं रे, हमने बालक कम बनाए। बस मखा इतना ही फर्क सै, तुम किन्ने में हो लिए। वो फिर कई बार कहता, बोला, "मेरा बेटा, बात बड़ी मार के कहे, फिर हमने सोधी संभाली नहीं। तो भाई, ब्रह्मचर्य जरूरी है। पंडित जी ने इसलिए तो गजब कर रखे कि जब पंडित जी की बात याद आ जाए ना, जी। भाई, मैं आज छक रहा हूँ, आज कई चीज खा ली मैंने। और ये वो कोई एक घंटा पहले चीकू काट रहे बालक। वो दो चीकू खा लिए, मैं फिर छक लिया। मैं पंडित जी की बात याद आओ ना जब भी, मनुष्य जन्म लेकर के हरि गुण गाना चाहिए और देह की खातर विषय भोग से ध्यान हटाना चाहिए। जी। माँ भाई गजब था भाई, इतनी शोध कर, कितनी शुद्ध बात कही। जी, बिल्कुल। तो भाई, शरीर में और ईश्वर भक्ति में और पुरुषार्थ में, दूसरों का हित करने में शरीर, वैसे तो एक श्लोक आव संस्कृत का, खलु धर्म, सर्वसाधनम खलु धर्म शरीरम। यानी संसार के जितने भी कर्म हैं, उनका साधन शरीर है। हाँ जी। शरीर के बिना कुछ नहीं हो। जी। तो इस शरीर जब रहे है, नहीं तो बीमारी घेर लेती है, पकड़ लेती है। अगर ब्रह्मचर्य ना होता तो ब्रह्मचर्य जरूरी है। हाँ जी, हाँ जी। म्हारा उस्ताद ने कहा था, एक म्हारा उस्ताद था, वो भी था तो समझदार। तो कहा था, भाई, बीरबानी के धोरे तो जब जाना चाहिए, जब देह काबू तो बाहर हो जाए। उन्हें कहना तो था ना भाई, नेम टेमा का इन बातां जाने ना थे। हाँ जी, हाँ जी। पर इतना ही जाने थे भाई, जब देह काबू तो बाहर हो जाए ना, ना डट्या जा, जब जाना चाहिए बीरबानी के धोरे। और एक बार, बार बार न्यू कहा थे भाई, भूरी बीरबानी और घीवा की रोटी, आख्या में तो और नहीं छोड़ती। तो इस तरह की बातें कहा थे। सही तो नहीं हुआ जी? हैं? सही तो नहीं हुआ? हाँ।